एक व्हायरस जाग हिमरे बिलबल किती सांगत गो मारायची हे ओके ओके थँक्यू तुका बरो कोण हा चल चल दोता चल बरे भाशेन हा बोल आमगे शेजारी बिलबल एका आनी व्हायरस जाल्ली आनी हे पळ पळोवन आमगे वयर गेलो म्हूण देवा बाबर मामा गो रे अगो पिंगा हो झाला गो अगो तू आमगे शेजार ना बिलबल अगो इथे व्हायरस काढली गो जाणा आता ते खबरी असं गेले रे ये लड़की पागल है पागल है पागल है